माण्हू अक्सर तोखे मुंहिंजी शाइरी में ॻोल्हण ईंदा आहिनि। माण्हू अक्सर तोखे मुंहिंजी शाइरी में ॻोल्हण ईंदा आहिनि। ऐं जेको तोखे पंहिंजी अखियुनि में लिकाए बि नथो सघे। प्यार जूं मौसमूं जेके माण्हू मथां मींहं थी वसी आहिनि। मुंहिंजी हर नई नज़र में माण्हू तोखे अलाए कीअं ॾिसी वठंदा आहिनि। ऐं त सिर्फ़ु तुंहिंजे ख़ूबसूरत हुअण जी ख़ुशबू लफ़्ज़नि जे लिङनि ते थोरी तारीफ़ ई कंदो आहे। पर माण्हू जेके मोहबतनि जा खुलियल ख़त थी पवंदा आहिनि। तुंहिंजे हसीन हुअण जा समूरा सबूत मूंखे मुंहिंजी शाइरी में ॻोल्हण अची वेंदा आहिनि। तूं जेका मुंहिंजी शाइरी जो हुसन आहे, सितारनि जूं ॻाल्हियूं मूं माण्हुनि खे उन करे ई नाहीं जो चंड ते चढ़ण जा रस्ता ई भॼी वञनि। ऐं कीअं उहो उन्हनि माण्हुनि खे ॿुधायां त मुंहिंजा नज़र तुंहिंजे ई नेरनि मां फुटी निकिता आहिनि ऐं मुंहिंजी समूरी शाइरी तोखां सवाइ मूंखे अंधी ॿोरी गूंगी लॻंदी आहे।